एक भजन बा कैसे कोनी भाव देखी भगवान यह दुनिया में एगो काम से ना आइल, अनेकों काम होला जौना के बरसों बीतला के बाद से भगवान के अवतार होला। तो देखी एक भजन के भाव बा कैसे, जेकरा चलते भगवान बन के ले कृष्ण राम, जेकरा चलते भगवान बन के ले कृष्ण राम। ओकरा दुधवा से बढ़ के अरे मिठाई नहीं के हो, अरे बाटे हुआ आज करा माई नहीं खे हो। माई के ममता होकरा सजा के पूछी जौना बेटा के महतारी ना होके, देखना लो द्वार पर से आके लौट जाए का है आ तो लड़का के माई नहीं थी, पता ना लड़का कौन रहन के होई कि ना जी असर पड़ेला। तो देखी भजन के भाव कौनी भाव में, जेकरा चलते भगवान बन के कृष्ण राम, जेकरा चलते भगवान बन के कृष्ण राम, हो जेकरा चलते भगवान बन के कृष्ण राम, ओकरा दुधवा से बढ़ के मिठाई नहीं खे हो, बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे हो, बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे, बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे हो, बाटे हुआ भागा जेकरा माई बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे हो, बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे। दूध भात मुंह में खियावे चंदा मामा से देखा के, दूध भात मुंह में खियावे मामा से देखा के। जब बबुआ लोग छोट छोट रहेला अब माई कहले कि बाबू तनी कुछ खा लेता, तो बाबू लोग खाए खातिर इनकार करेला, तो माई देखी बहाना करके आ कैसे बाबू के खिलावे ले, दूध भात मुंह में खियावे चंदा मामा से देखा के, दूध भात मुंह में खियावे चंदा मामा से देखा के, छतिया से रखे लीला गाई सारा आफत से बचा के, जेकरा दुधवा से बढ़ के मिठाई नहीं खे, जेकरा दुधवा से बढ़ के दवाई नहीं खे हो, बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे, बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे, बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे हो, बाटे हुआ भागा जेकरा माई नहीं खे।
जेकरा चलते भगवान बन के कृष्ण जेकरा चलते भगवान बन के